साथ दीजिए, काम करेंगे, जन जन का सम्मान करेंगे, झूठे वादे नहीं करेंगे, ये कहना है ग्राम सभा खंडासा वार्ड नंबर 61 से क्षेत्र पंचायत सदस्य पद प्रत्याशी के तिवारी जी का। के तिवारी जी को आप अपना बहुमूल्य वोट देकर भारी मतों से विजयी बनाए। के भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कैसे विकास होई केकरा पर आस होई, सब लोग इहे कहते हैं। टूटल बना ली हो गौवा के गाली हो, दिक्कत भइल रहता है। कैसे विकास होई केकरा पर आस होई, सब लोग इहे कहता है। टूटल बना ली हो गौवा के गाली हो, दिक्कत भइल रहता है। के बाटे चहेता नीमन नेता लावे के बाहो, विजयी के माला पाही नाव के बहो, के भैया के विजयी बा नाव के बहो। चाची गौआ में झंडा लाहा राव के बहो, के भैया के बीडीसी बा नाव के बहो। के भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। के भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पूरा गौवा में इन्हीं के हालानु बा, सब कहत टोला मोहल्ला नु बा। ई नहीं पे बाटे विश्वास, होई पंचायत के विकास। पूरा गौवा में इन्हीं के हालानु बा, सब कहत टोला मोहल्ला नु बा। कित गाइल देश चुनाव में किसमें लावे के बाहो, विजयी के माला पाही नाव के बहो, के भैया के विजयी बा नाव के बहो। दादी गौआ में झंडा लाहा राव के बहो, के भैया के बीडीसी बा नाव के बहो। के भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। के भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पंचायत के जनता के राय बाटे हो, सब कहत इहे सलाह बाटे हो, सब कहत इहे सलाह बाटे हो। बना के समिति हो बाटे ओमकार के विनती हो। पंचायत में जनता के राय बाटे हो, सब कहत इहे सलाह बाटे हो। काहे आनी सबर माँ बात जन जन के बतलावे के हो, विजयी